आज साला पूरा पधोर के धो देवे के बाद 12 साल के बाद पहले बार एगो जग खाए के मिलल बा। आज तो ऊ खाए के कंडीशन लगौल ही बानी, रबर वाला पैंट पहनले बानी, जस खाएम तस बढ़ी, जस खाएम तस बढ़ी, गार्दा छोड़ा देवे के बाद खा के। का महाराज हमनी खाई सन के जाई सन, ऐसा आदमी के रुआ बनले बानी। साला इतना देर हो गल हमरा ओइला, साला कोनो पूछतो नहीं का हमरा के। साला कुत्ता सियार के हाल हो गइल बा खाएला में। एगो इतना ना भीड़ बा, एगो तो कुर्सी धइले धइले तेगो बैठे के मिलल। करे तनी खाना ना चलेबा सके गप लड़ाइबा स साफ साला तनी के बिहुला के नाच नचा देले बारस। चलावत ऐसन चिल्लात का बारे इतना का कहलियस जमन सुनला ह रोक जा स तनी के मालिक आवे दस तब हम कहतनी। मालिक से का कहबो, मालिक तो अपने भीड़ में बारे का रहती मालिक से कहिए तो सुन ना, ऐसा ना करसन के सब साले खाना उठा के फेंक दस आ सर कहियसन के साला खाना उड़ा गल ना चली। बतिया है नहीं कैसे फेंकियो एकदम सजा देती कहलो तो ले आओ चला आइल बहुआ के करा के ढीर भर दस ले आओ नु कर पेटू साला आ जाता ने सब खाए खाती। सब तक कम ना बतियाओ स, कम बतियाओ स जल्लो स त चला के बाद चुपचाप चलाओ। को दिन से भी भूकासल बनी बुझाते नहीं। हेमत लगता रे ते डराम काने चले डराम सब ने तनखा कटवाओ तनी हम रोक जालो तू लो। अगर सारे एको आदमी फिरती चल गल बिना खइले तो सब सारे हीरो के बोनस वाले गांड पर घुसा ना दिन सारे कहियो लो तू लो। हाउ हीरो के जे सार भइल बालो सब जना के गाड़ी पर घुसार दे। ए जाना तू का कहबो साला खाए आइल बड़न स कि लड़े रे बहुत हरामी बड़न स का कहले कुछ ना कनियो अब सारा तक लाते से कचारा तनी आवलो। ए बिल्ला लाइल बनू जाके खाना में चला के ओकरा पॉइंट पर गिरा दिए जो ठीक है करे सर सारा जावना बात के डर लते उहे कर देले। यही के मसला जग में हम खाए ना जाइले सर सब ने ना तनखा कटवा देनी फिर से कहते ना तू लोग कहियो लो सब सर भाठा पर से उठ के चले मार देलक बहुत सारा आमी मार देलक सर मेहमान ना रहते तो धो के कूट देती हो वहीं से के। ए भाई यही बात तू है ने तू ही भाई चलाक लागत रह। सुनो ना तनी हमरा खाली तनी मनी गिरेबी लिया दो ली भेज लेबी मांगा तनी गिरेबी त लियाओ तोरा जिलेबी फोकला से पढ़ल बारे 10 बार 5 बार लगे मतलब 50 बार से पढ़ल बारे नु 50 क्लास पूरा घर पनास में पास बारे तो जो भाग साल भाग जल्दी कोपचा भैया कोपचा दी हाथ तेरा के जाए रहो साला कोपचा कहत रे कोपता नु होला रे। अच्छा कोपता हो अरे तेहू साला कबाड़ी के प्लास्टिक ते बिटरत रहे ना सब साला खादर गोबर चले वाला सन इन्वेटर ग्रुप में बा जो भैया सब्जी दिखा। बाप रे तू ही रहा का पुष्पा के संग जंगल में फिल्म शूटिंग करावत साफ एकदम चंदन के खुशबू तरह देह से निकलता मर दे। हट जल्दी मर दे जौन खैले बानी तौनो फेंक देम। बाप रे बाप अंग्रेज तो सब अंग्रेजी छोड़ के चल गए सन तोहरे गाँव में बास कर गए बना सन ना सलाद के साइलेंट कहता रह देख ले खा ले बानी थरिया में नहीं खे जल्दी चल जो जैसे नहीं होता नहीं बा उनिया बा ना भैया बात नहीं देखा तुगा तो हम तोरा दुश्मन लोग कहता नहीं का भइल भैया कोनो दिक्कत बा का कुछ कह देला का आ कहीं दिक्कत कर दनी तो
तो ऐसा साला अधिका लोग हम खोजी ले जानता रहनु आज मेरे सफाता जो दरवाजा खोल देबा बाबू तने एक मुट्ठी भात ले आइबो। रे सर कातना खाता रे इ लगने में खा खा के चोइली भइल बा देखा तरह से। ओ तनी और दो ना मर दे रे सालिया भीख मांगाइल बनी छाप जल्दी हाँ ना वो बड़ा से तो खाते बड़ा मर्दा बा सब लोग गोइल कबे खा खा तू वो बड़ा खइबो त ल इना पूरा खा ल मर्दा बा अकेला नथुआ में ना देले बारे हमनी के। बाबू दाल लिया दाल का कहनी हो ई सर का कहलिस रे सर तोहनी के तो एकदम 1200 नु कौन सा में फाड़ दियो अपने तरह का मार के ईट के जवाब हम पत्थर से दिला त हम देह पर धइले है तोरा मुंह पर मार देनी बाकी ओइसन वेटर हम हमरा पता रही त साथ जिंदगी में कोइयो ना बनई बस जो सर अरे बाप ए धोलो से करे के अरे सर तुम ते कोई में से खाता रे तोरा वो बड़ा से ते खाता रे तोरा कम खिवा दे भोट जी खा ले बाप के खाता का वो बड़ा से सीने जोड़ी कोइले मार साचा ता एथी काटली हन भोट जी कोइले फ्री में बुझा तारा बाप के नाच चोर के जरामा कोइले बड़ा दे आवा खिया देता नी आवा खिया देता नी खा लो खाए आइल बने आवा ना खा लो वो बड़ा से खाता ना साले बाप के खाता रे ले आओ चला आइल बहु आके करे के ढीर भर दे ले आओ नु देख लो प्रेम तारा ढीर भर कहले तो हंसी आ गेला ना पेट भरल कहे के पड़ी ना पड़े मोह नहीं के हंसो प्रेम और उड़ो लो तो नहीं मुस्किन न छोड़े हम लोग ठीक बा हो साला बोली मनीष जी पड़े भैया हंसी मत पड़े भैया अब सब हो गए हंसानता नहीं के अभी बाद में अकेले में हंसे के बाद अब सारा तक लाते से कचारा तनी आवलो अरे साला मार देलो यार क्या ठीक है ए साला मार देलक रे बहुत हरामी बा साला मार देलक रे बड़ा हरामी बा मैं मान रहे तो कूद देती एक जना है तो सारा मार दलक मैं मन तो पहुंच को कूट देती दो के ओ ये साला मार देलक रे मैं मान ना रही तो कूद देती कूद दे तो यार कूटे के बा यार आ सही बोल रहे ला तनी से लास्ट में कूदे के कह देला कूदे के नहीं के कूटे एमे कहला कह तो मेहमान आते सारे के कूद देती आ जाओ का बोल भैया कोनो दिक्कत बा का यार बोल होइले ठीक है आवा तड़े